चालू छ। जे टाइमे पर सावित्राबाई, हॅलो, हमारे उत्तम महाराज, हॅलो, सुंदर असो कार्यक्रम चालू छ आणि तम सांभळरे बद्दल धन्यवाद। प्यारे भाइयों, संत के, जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शानी करून सोडावे सकळ जन। शाबास। जुजु सेवाभाऊ माऊली हमने वंदून ज्ञान दिनो। हा। जुजु एक एक वात तमारे बद्दल केना आहेच। वा। आणि लगेच कार्यक्रमेन सुरुवात छ। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, महादेव भगवान की, श्री शंकर भगवान की, गुरु महाराज की, गुरु गोपीचंद महाराज की, आज ज्ञानानंद की। कारण भजन करायचे विजय। हा। सांभळ भजन। शाबास। बिगारी बणा दे मारी। ए बिगारी बणा दे मारी। आपण देवी शैली दे हमारे उत्तमजी महाराज बोले। वाह। जे छोरी मत्स्यगंधा छ केलागो। शाबास। पण नेमका मत्स्यगंधारो जन्मच का होयो, जन्मच को। का केतो? धरे क्यों परीत राजान। गिरकला मेरी राणी ओरी लागी। नंद कुमार रामराव पवार। 51 रुपया दिनो भजनेमा। उपरीत राजा, वा। उपरीत राजा लेलदो शिकारीर सवर। शाबास। आणि शिकारीन जारो, शिकारीन जारो। और नराणी, शाबास। और पटराणी, और बाई मनक्या, और टांडरी आपण समाजेम केरे छा। वाह। जना उपरीत राजा और बाई मनक्या उपरीत राजान केलागे, वेंडो, मन केलागो दनेती दन बीतगे केलागो, मन दनेती दन 9 महिना पूर्ण दन वेती आरे छ। मार बाल बच्चार दन कन आवगे छ, तू शिकारीन मत जो, शिकारीन मत। जना उपरीत राजा केलागो, कोनी, म माईकेर माई घोषणा करनाको छु की शिकारीन मेन जायेर छ। म थामेवाळो छेनी, थामेवाळो छ। हमारे पंडित गिरधारी राठोड, इंदूर सामती हमनेन 51 रुपया बहुमान दिने बद्दल धन्यवाद, धन्यवाद। Hello, hello, hello. करते सज्जनो, विचार करतानी कोनी मानो राणी री वातेना। चलो बाबा। बाई मनक्यार वात माती मानेच नी। वा। पहिलेतीच छु। शाबास। बाई मनक्यार वात माती मानेच नी। वा, वा। बाई मनक्यार वात का माने नी? का? एखादी घरे माईती बाई मनक्या निकळी। निकळी। माती एकच शब्द कच वो। एकच, एकच। शिला। हा। शिला नाम मतलब? नाही अगो। हा, ते शिलाबाई उठून झडपेन लग जा। ये ते शिलान कोनी केरा मग? काय मत नी? हा, माती कच। एखादी बाई घरेर बार निकळी, बाई मनक्या माती एकच कच। वा। शिला। शिला। फोटो फर। फर। फरेची क उठू। उठू। बाई कच आली नी। या, या। तू काही मारू मारू कुरु कुरु जी आली मग। वा। पण माती जर को। हा। बाई कच काय? हा। ए वेंडो। हा। कच जारोची? आज तो पेपरे माय कोणती बा? कच? हा? पण मी ते पण ती कच। कच, कच। मग का केरो छु? का? जो उपरीत राजा शिकारीन जारो। जारो। गिरिका बाई छ, गिरिका नामेर जो राणी वेती। शाबास। ओन के दिनी वेंडो। हा। मन दनेती दन दन आवगे कला मार कन। कना। तू शिकारीन मत जो। जो मा। पण कोनी कला मत डौंडी दे दिनो जो मन शिकारीन जावा लागे जो वतानतानी जेन उपरीत राजा शिकारीन चलो गो। वा, वा। पण शिकार रमतू रमतू येन शिकार येन येरो, येन शिकार लाभी कोनी, शिकार लाभी। खुशबेतानी हमारा रंजीत पंडित राठोड फोटोग्राफर हमारे भाऊ सामती सुद्धा हमने 51 रुपया बहुमान छ। आणि हमारे कैलासवासी घेनाबाई गिरधारी राठोड 51 रुपया, शेषराव गिरधारी राठोड सामती 51 रुपया बहुमान छ। पण शिकार तो लाभी कोनी। वा। अरे गेलो उपरीत राजाना शिकार लाभी कोनी ओन मदना। वा, वा। बेटो वेरो झाडे। बेटो वेरो झाडे भेटा। भुवा आणि भुवी विचार कर रे मने मा। हा भाई बोल। जे भुवा केरे छा आपण भुवा। हा। भुवा आणि वो दोई जणा। हा। संसार कर रे, संसार। अरे, अरे। उपरीत राजा देख लीधो दुना, दोई संघर्ष वेरे जना, उपरीत राजा विद्या परे लागो जमी पर। हा भाई बोल। वेस्ट जाए दोन्ही महिनो। ओंदुर दोई विचार देखतानी, हा। उपरीत राजान विचार आय लाग। शाबास। मार तांडरी किती क लागो मन घर रे जोखेर। शाबास। पण मग मानो कोनी करतानी विचार विकल्प तयार वेगो। वेगो। विकल्प तयार वेगो वर विरिया। शाबास। जमी प्रिया परे लागो जना विरिया विचार करे लागो। वा। उपरीत राजा ई विरिया जमी प्रिया पर जाय। आओ। विरिया वेस्ट वेजाय करतानी एक दोना, दोना एक पान फाळ लीधो, दोना कर लीधो, दोनार माई भर लीधो। वा। आणि एक पक्षी गळे पे बांध दिनो। जास जो कला हो, जो। आणि मार राणी गिरिका छ, हा। तो समुद्र परे गिरिका ले जान देवा, गिरिका ले जाना। ए, आता। अरे, गेलो पक्षी ना, वा। सारीच वरती वरती, भयानक रे बरे मार। वा भाई बोल। वरती वरती तारी पण दुसर पक्षी देखली ती। हा। दुसर पक्षी वाटोयर करेला काहीतरी भातांची खायन लारीच। लारीच। तर ऊ पक्षी वन। हा। तारी लरी भगवान। ए भिया, हा। ए गेलो वो पक्षी ना, दोई लढाई वेरीच काहीतरीच तो नाम खायल करना। वा भाई बोल। तो ना पाऊच दीपे। काशीबाई पुंडलिक राठोड 51 रुपया दिने भजनेम। वा भाई बोला। कायचं? हा। कासूबाई पुंडलिक राठोड, हा। 51 रुपया दिने भजनेम। वा भाई बोला। सेवा सुधीर कारे सेवा। अरे, जे गुरु विद्या शिकवतो। हा। कोण विजू? आठवो जो बाळ वेतो परशुराम, एकन बाई के दिनी। शाबास। तीन गुरु कन शिकवतो बाई की। वा। उ के दिनी, परशुराम एकन एक के दिनी। हा। म केरो जो द्रोणाचार्य कन एक शिको। वा। आणि एक रेगो छ, एकच। तेर आपण द्रोणाचार्य कराचा। हा। ओरकन सुद्धा गुरु विद्या शिको। शिको। परशुराम एकन सुद्धा गुरु विद्या शिको। शिको। आणि जे पच वंदुर दोई लढाई, पक्षी पक्षी लढाई वेरीच। वा। उ जो वीर्या वेतो, हा, हा। उ वीर्या ओर वोतेती गळेर माईती छुटतानी समुद्रेम पडरो, समुद्रेम पडरो। अच्छा। समुद्रेर माई जको अद्रिका नामेर, वा। एक अद्रिका नामेर एक, वा। माछळी समुद्रेम र। र, र। ब्रह्मदेव पाणी लेन गो जना उ माछळी। वा। ओ ब्रह्मदेव ब्राह्मणेर पग पकड लिदी ती। शाबास। ब्राह्मणेर पग पकड लिदी जना ब्राह्मण श्राप दिनो तो माछळीन, वेंडी। हा। तू मार पग पडतानी अपमान किदी छी। वा, वा। तू अद्रिका नामेर माछळी वेतानी कलागो ये जमी समुद्रेर माई। वा। विलंब वीस विलंब। तू कलागो ये समुद्रेर माई माछळी वीस, पण तार नाम अद्रिका नामेर माछळी दिय। हा। ऊ जो वीर्या पडो तो। शाबास। ऊ माछळी गळ लिदी ती। हा। करतानी छोरी मत्स्यगंधा मुंड्यांग जन्मेन आय वाच, मुंड्यांग जन्मेन आय। हा, हा। एक छोरी आईनी, ओर बराबर छोरा सुद्धा जन्मेन आय, छोरा सुद्धा जन्मेन। हा, हा। अद्रिका नामेर माछळी गळ लिदी ती। केम देख, विषय आ बातच, विषय ध्यान देणो रे ना। हा। सजन चोतम से। हा। भजनाचो चाल भजन तर सांभाळ जो। हावनी, हावनी। एका छोड पकड करायला बापू याला। हा, थंडी वाजायला म्हणून ते बी थंडा थंडा व्हायला। नाही, मोडा मोडा दिलं नाही का याला? हा, मोडा मोडा दिलं नाही का म्हणायला? हा। तो नाही आज करून मराठी आहोत, मोडा मोडा दिले। शेल टाका बाबा, कमी जास्त होते, मी मजाक करालो बघ। हा, राग धरू नको। तुझी अंपली तार माते मेलन फरू करणी बजा। बोला, बोला, से बोला। इथे। जसे की येईला, तसे गोईला, से समाधान घेतलं। कमी जास्त होते। कमी जास्त। वाहणू करे एखादी म्हणे या पिलं जर हाणू करत नाही। वा। Hello, mic. हा, एक माईक जर खुलं, एखादी म्हणे या पिलं जर करत नाही। हा। अब सवार मतदान छ। हा। हे मतदान माई तो पिये वाळे घणो साथ जावे। शाबास। ई ओरी कनेर पिलं, ओरी कनेर पिलं, ओरी कनेर पिलं, केनी देनी जदा जाव घर सोडाव। ओन बी केदस दुचू, ओन बी केदस दुचू, ओन बी केदस सेन दुचू केन सेन ज्यादा वेदा बी घर सोडाव। वाह। कतराई पितो यूं, कतराई खातो यूं। हा। हॅलो। नायक, कारभारी, तांडेर सरपंच येत। हाव। आमदार, खासदार मा खिसेम समेन। हा। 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 अन पिलेन मुंडो इकडो आचो करो। हा, मारा तार कोर्स वेगोच के। माळकरी मनक्या चीजू मग। कोनी ऍक्टिंग करो जेर बदले भाव। हा, न छेनी बाबा। हा। ये भजने खुशी वेतानी हमारा आदित्य दिनकर चव्हाण, पांडुरगाव तांडा समती 51 रुपया बहुमान। म्हणजे काय केलं तुम? वाह। हानू तो जगेम कोई केरी छेनी। शाबास। का कोई केरी छेनी? चार दने जिंदगानी मळी छ। हा। फक्त मिठो बोला, सोबत काही आहे नाही। आहे नाही, आहे नाही। संत के चार दनेरो मळो जनम। वा वा। चार दनेरो मळो जनम। गर्भ माता कर संदीप पवार भाऊ, अरे संदीप भाऊ देख, ए पवार विस्तारवाधिकारी रे। 100 रुपया दिनो भजनेम, सेवा भाया सुखी रजार सरोन। सेवा भाया सुखी रजार सरोन रे। सेवा भाया सुखी रजार सरोन। नाम चिठी छ। वा, वा। मग नाम चिठी नवी है। जना पछ ओरे नामेती वेजो, जे ओ विद्या पाणीर माई पड़गो, ऊ माचळी गळ लिदी, करता मत्स्यगंधा नामेर छोरी जलमेन आप मुंड्यांग आयेवाळ छ। विषय सुंदर छ, विषय खुटेनी मेन महाभारतेर विषय बकीम पूर्ण पूजी मुंड्यांग पड़ो छ। वा। धृतराष्ट्र, पंडू, विदुर, हा। म्हणजे इंद्रो काई ज हुयो कोनती, खूप विषय मुंड्यांग छ, विषय काई करेवाचा तमार गंगाखेड तालुकार माई विषय खोळन बेस गे लोक। वा, वा, वा। अतरा ज्ञानी छो तम। छो, छो। तमार मुंड्यांग हम काई बोलेवाळा छा। हा, हा। हो? हा। अतरा ज्ञानी छो तम, तमने म वळख मेलो छो, आज 18 वर्ष वेगे मन। वेगे। कार्यक्रमेती म रनिंगेन चालू छु। वा। जेमाई 7-8 वर्ष वेगे भी म जनाती पुढी आऊ छु। वा। बराबर छ? हा बा। उत्तम मामा मरण स्वर्गवास वेगो। हाव। उत्तम मामा मरण स्वर्गवास वेगो नवा पाटीवाळो। शाबास। म जना नानक्या सो वेतो जना मन वटाई, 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 वटाई सारी गंगाखेड तालुका हिंडो। हिंडो, हिंडो रा। ती म तमार सामू छु। वा। जनाती। हा। म तमार सामती आरो छु। आरो, आरो। जनाती म तमने वळखू छु, अतरा ज्ञानी छो तम। छो, छो, छो। तमने ना। हा। भजनेर काई ज्ञानी तो भक्कम छो। शाबास। रामायण रे द, महाभारत रे द, शिव पुराण रे द, गरुड पुराण रे द, मार्कंडेय पुराण रे द, नवनाथ रे द। हा। हे जतरा विषय से तमार मुंड्यांग बोलेर काई छ। शाबास। पण एक आवर्जून। हा। एक दुरती महाराज बलावो बा। बलावो बा। आणि एक आवर्जून करतानी देखनी जगेम केर कुणू छ, इच किंमत मोट छ भेन। आवनी, आवनी। सोबत कोई आयनी करतानी हमारे रमेश गंगाधर राठोड 51 रुपया, नाचन भजन लेणो करतानी। वा। नाच। हा। नाच, नाच। अब चिटिन काई करू है, घर ले जाऊ काई? नाच तो, नाच तो। नाच नी? अब चिटिन काई करू? हानु, कोनी, हानु जर चिटी गोळा करी तो मारे घर भी ना वड़े नी पसा। वा। हा, हा, पिसा मेल दिनो छु। हा। तार पिसा मेल दिनो म। हा, चिटी मेल, केर कुण छ जगेमा? हा। नानकीस वात हरदागी नो। कनी, कनी। भाऊ प्रेम वात हरदागी। हा। काले, म्हणजे जगेम केर कुण छ? केर कुण छ बा? काल हमार टांडेम डोकरा मरगो। कना? कना रे? काल केरो छूं न म। कोनी मरत, तार टांडेम लोकसंख्या ज्यादा छनी। म लबाड बोलूच नी। तू कशेन बोलीस? माळकरी मनक्या छूं, माती लबाड वेई नी। हे, तू कशेन लबाड बोलीस? माळकरी मनक्या लबाड कशेन बोलीस? म लबाड बोलूच नी। अजिबात बोले नी। अन म जर लबाड बोलरो व्यू तो रात भरेम ढोलक्याळो मर जाय बिचारो। ई तो कोल्डो बेटो। भेनोई छ मारो। हा। पण म का केरोस तमने? जगेम कोई से स्वार्थेर लोभी छ। वा। जते लगस तारकन रिय, जते लगस तारकन रिय, हा। वते लगस तोन लोक पूछच। पूछच, पूछच। तारकने ठालो वेजाय पण लोक तोन कन भी बेसे देनी बेन। हा। डोकरा मरगो से लोक उठगे। उठगे। परबातीर दाडो रे डोकरा हांगोळी मांगोळी करा नाके। करा नाके। चालो बा कला। चालो कलागो। डोकरान ले जायर छ। ले जायरो वटायरो कलागो। बाई रोरी। रोरी। नायक तांडे कलागो बाई। बाई। रोमत। रोमत, रोमत। मरणो धरणो सेंच से मरे सारू आयचा रेन कोई कोनी आय बाई रोमत। मत। रो मत। पण डोकरी विचार आयो एक। आय, आय। डोकरा तो मरगो कलागो। हा। डोकरा तो बाळेन ले जारे छ। ले जारे। पण डोकरा कडे 10 तोळा चांदीरी साखळी छ। छ, छ। 10 तोळा चांदीरी साखळी छ, तो ढावलो बंद जर किदी। हा। तो टांडेर बाई मनक्या वाते वटावच। हा। अन ढावलो जर बंद किदी तो टांडेर बाई मनक्या वाते वटावच। हा। अन चांदीरी साखळी जर न मांगी। हा, तो बळ जावच। तो बळ जावच, कुकाई करणो बाई कलागो। हा। डोकरी विचार किदी, किदी। हा। नायक केलागो, ए, ए, वटाव करा। डोकरी नायकेन देखली दिन पडदे माईन ढावलो खपकाय। खपकाय। डोकरी काई केला? वा। आ बाबू रे, हमारो नायकी। शाबाश। स्वामी बापू। वा, वा। हमारे साहेबेरी। हा, वा। कडेरी कणा दोरी। हा। हा। काय? काय किसी? अरे मन काय मालम रे? घणी हरदोरी बापू। वा। टांडेर नायक विचारवंत रस, टांडेर नायक केलागो, थांबो कला। हा। डोकरान ले जाया जना ले जाया। पण हा। काही आलं का तिथं भाई? मग काय करू तुला? डोकरार कडेन देखो कला। हा। डोकरार कडेन दिटे। हा। काय मला बोलीन तू चोक। 10 तोळा चांदी साखळी। वा। डोकरा नायक उठो, कोणार माईती काढो। डोकरीन दिनो। डोकरीन दिनो। डोकरी टुकरी बांध लिदी। डोकरी टुकरी बांधली, डोकरी केला घात केला 6 महिना टेन्शन छे। छे, छे, आरामशीर खाऊ। 10 तोळा चांदी साखळी के केला छे, छे, 7-8 हजार रुपयाचं टेन्शन छे। छे, छे। आप डोकरान वजी नायक को, चालो बाबा। हा। वेळ वेगी करा, ले जावा चालो। चालो। जरा डोकरीर विचार आयो। वा। डोकरार आंगळी 5 ग्रामेर विटी र। हा। डोकरी दुनो ढावलो खपकाई। खपकाई। हा बाबू रे। आओ। हमारो साहेबा। शाबाश। गंगाखेडेरी हाटेन जातो तो। वा, वा। एक झोरिया भरन लातो तो। हा। झोरिया मारे हातेमा देतो तो। जना ओरी हाटेरी लांबी लचके आंगळी हरदारी बापू। आंगळी कोनी हरदारी? 5 ग्रामेर नी, 45 हजार। वा। नायक उठो। उठो। कोण आंगळी माईती विटी काढो। काढो। अन डोकरीन झलायो। झला। डोकरी तिसरो ढावलो काई मारी मालम का? वा। बापू रे। हा। सारी रातेरी। हा। भुकी तरसी। हवा। येरज कन बेटी चू। शाबाश। वेगो ये टाइम तो ले जान बाळिया रे बापू। तू थारो थस्या ना जा। ए मनक्या। हा। पछ कोई केरीच काई जगेर माई? ए रे भैया। जते लगस तारकन छ। वत्ताव पूछच। वत्ताव लोक पूछच की जो। शाबाश। अब एवढी जकोण। हा। मत्स्यगंधार जन्म वेगो। वेगो। आणि एवढी जकोण बे बेटा। हा। देन देन गंगा भीष्म केरेचा। शाबाश। सज्जन। आओ। गंगा भीष्म केरेचा संतनुरो। हा। आठवो नंबरेरो छोरा, आठवो नंबरेरो। हस्तिनापुरी लिया वाजा गाजाती दियो मार, हमारे हस्तिनापुरी दियो लागो करतानी वाजा गाजाती। हा। मंडप सजानतानी ओरो बाप जको वाजा गाजाती। आवा। ओरो फूल फुला लातानी, जना सत्संगी साधु संत परमात्मा के आठवो बेटा दने दने ती बीतन जाय लाग, दने दने ती बीतन जाय। हमारे भानुदास बद्दू आरे बोटी पन्ना इंदुर शांती हमारे मामा, 101 रुपयारो बहुमान छ। बाबूराव रामराव राठोड बोटी तंडा, वाह। इंदुर शांती सुद्धा हमने ना 51 रुपयारो बहुमान छ। करतानी, हा, ते दने दने ती बीतगो आणि दने दने ती बीतन जारे पण बाप, बाप। जे छोरा र, हा। गंगा भीष्म र, ओरो बाप जो संतनु र, हा। दने दने ती सुकातो जारो, सुकातो जारो। सुकातो जारो पण छोरा बापेन पूछे लागो। हा। अन काई कच? शाबाश। बापेन पूछन काई केरो छोरा? हा। छोरा सुवारो। हमारे गोविंद रेखाजी पवार, गोविंद रेखाजी पवार ये साथे 51 रुपया रो बाबा, छोरा सुवारो। भीष्म बापेन के लागो, बा। हमारे शशीराव पवार, वाह। हमारे पवार साहेब सामती सुद्धा 101 रुपया बहुमान छ। तसेच हमारे दत्ता सखाराम राठोड, इंदूर सामती सुद्धा हमने ना 51 रुपया बहुमान छ। छोरा पूछे लागो, बा। बा। आज के लागो ये हस्तिनापुरी में दन दन वेरो छ। पण दने दने ती तोंड देख रे छा कला हा। वा, वा। दने दने ती तोंड म देख रो छु। आओ। परंतु सुकातो जारो छी, काई कारण, काई चिंता छ, काई चिंता? काई चिंता छ बाबा? तोन काई वेगो करतानी बेटा गंगा भीष्म जगो बापेन पुजरोस, बापेन आज। बाप केरो जावो ई बेटा। काई केवाळो बेटा के लागो तो नागेल वात। बाबा, मन एकच गोळी पडरी छ, म एक वातेती सुकारो छु। हा, अन बाप संतनु के लागो बेटा ना गंगा भीष्मेन, म एक वातेती सुकारो छु बेटा। छोरा के लागो, बा काई वात छ कनी? काई छे बेटा के लागो, एकच वात छ। शाबास। आज आवडा राजवाडीर माई तो दुसरो कुणसी भाई तार सपोर्टिंग छेनी। तो दुसरो भाई तोन सपोर्टिंग छेनी। एकादी भाई तार जोडीन जर रिदो, तो मन भी आनंद विय। एकादी भाई जर तार जोडीन रिदो, तो मन आनंद म्हणजे का? शेवटी म मर जायू। आवडा हस्तिनापुरी माई तू एकलोच रीस करतानी मन विचार आरोज, विचार आरोज। करतानी तार जोडीन एकादी भाई जर, तार सपोर्टिंग एकादी भाई जर, तोन जर सगासण जर, तो मन काई कोनी वाटतो तो ओरे सारू। वाह। हे मनेर माई झुर्रो छु करतानी बेटा, गंगा भीष्मेन बाप संतनु केरो, संतनु जय। आता लगेच म बोलो, बोलता बोलता टाइमेरो बंधन सज्जनो, विषय ती विषय नच के मेलेच, गोड वस्तू विषय ती कडू, हा, जेना कडू वस्तू विषय ती गोड लागच कच, जो भजन गोड लागच, आचो आनंद ती तम सांभळ रे छो। आजो, आजो। बेटा, बेटा। आंग सरक। आंग सरक। लार अंगार पडोस। लार अंगार पडोस। कस नी? कस। हा। जेरी वाते जेन कुचु म केनी, मायरो मासीरो मत। का, का, का। उत्तम महाराज भजन काढो। हा। भूलोकुन लान छोड देन भजन थांबवतो। हा। भूलोकोती आठ बेटान जलम देन, वो बेटा नदी फेक देन, वो बेटा गुरु ज्ञान शिकातानी, आंग जातानी पाणी थांबेलोच, बंदी करन यमुना नदीन पाणी थांबेलोच, वोते ती बेटान हसीनावती गादीन लेगोच करन केन भजन थांबी ती म। हा। सांभळेर वात छी। हाव नी। वो जान थांबी ती म। पछ महाराज होटो मशान घोळो, गंगाम छोरा पडगो, गंगाम छोरा पडगो, सांभळे कोती काई बेटे छे कोण। वा। होटो न घोळणो वन आंग ले जाणो। आहा। एखादी चुकी भुली वेजास। वा। आपण काई बरोबर बी बेटा कोनी। शाबास। एखादी वात चुक जास। हावा। चुकी तो ई वात चुकीर छ बा। केन वात के देन आंग भजन ले जायर छ। हावा। ला। हा? ले आ, गडबड मत कर। अभय महाराज भजन बोलो। बोलो, बोलो। नेक्स्ट फेरी माई। हा। गिरिकार याडीर नाम काई न बापेर नाम काई? शाबास। गिरिका बेटी केर छ। हाव रे। केणो भजन चालू करणो। उपरीच राजार। हा। धर्मपत्नी वेती गिरिका। जना जना शिकारेन जाते ते। वा रे वा वा। शिकारेन जाते ते। हा। धर्मपत्नी केरी, उ क्यो जो खरो वात। बराबर। काई क्यो? हाव नी। राजा, हो। तू शिकारेन जारोची। पण मार नवीन नवीन वाया होच। वा रे वा। पण 3-4 महिना दन बढ ग्याच। हा। तू मत जो। शाबास। पण राजा काई को? दे, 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 दे। गामे माई मारोचा पुकारा, राजा जारो रमेन शिकार। शाबास। गामे माई मारोचा पुकारा, हा। राजा जारो रमेन शिकार। वा रे वा। म पुकार मार दिरो छु राणी। हावा। अन काई रे रे नी, म शिकारेन जारो छु। शाबास। शिकारेन गो। हावा। शिकार कीदो। वा रे वा। पचा। हाव नी। उंदाळेरो दन र। र, र, र। काळ्या बोरे जाला र। शाबास। काळ्या बोरे जाला पर भूरी न भूरा प्रपंच करे। किदे, किदे या? राजा देख लीदो। हा। अरे बाप। संतनु राजा देख लीदो। हा। बाप रे, मार धर्मपत्नी मन अतरा मनाई तो म रोको नी कला। पण। एक देखो नी तो भूरी न भूरा प्रपंच करे करे।